Presented by Mitwa Films Delhi. Mixed by Pallavi Recording Studio, Mathia Mall. कल फोन कइले रहबी त काहे भोसड़ी कटले कल फोन कइले रहबी त काहे भोसड़ी कटले कल फोन कइले रहबी त काहे भोसड़ी कटले हम परिया बहन करे हाय हम परिया बहन करे कि दूसरा से पटले कल फोन कइले रहबी त काहे भोसड़ी कटले तोरे नाम बोलता नहीं रतिया में पागलाई तोरे नाम बोलता नहीं रतिया में पागलाई रोज रोज मार खानी पापा से हार जाई जब हम तोहके बोलनी तो काहे नाही तकले जब हम तोहके बोलनी तो काहे नाही तकले हम परिया बहन करे हाय हम परिया बहन करे कि दूसरा से पटले कल फोन कइले रहबी तो काहे भोसड़ी कटले Mixed by Pallavi Recording Studio, Mathia Mall.